संगवारी हो, आजकल के टूरा मन ह बिना हेलमेट पहिरे गाड़ी चलाए म अपन आप ला हीरो समझथे। उमन ला पता रहिथे कि सुरक्षा के दृष्टि ले हेलमेट पहिरना कतका जरूरी हवय। मैं ह आज आप मन ला बताहूं कि बिना हेलमेट पहिरे गाड़ी चलाए का सजा हवय अउ कतका परेशानी ला सहे ला पड़थे। संगवारी हो, कानून के सब्बो जानकारी ला छत्तीसगढ़ी म जाने बर चैनल ला सब्सक्राइब, लाइक। संगवारी हो, मोटर यान अधिनियम 1988 की धारा 129 के अंतर्गत ऐसे सब्बो झन जेकर उम्र 4 साल ले ज्यादा हवय, मोटरसाइकिल या स्कूटी चलाही या पाछू म बैठे रही अउ कउनो सार्वजनिक जगह जहाँ ज्यादा लोग लइका मन के आना जाना रही, ऐसे जगह ले गुजरही, त संगवारी हो, सुरक्षा के दृष्टि ले सिर म हेलमेट पहिरना बहुत जरूरी हे। संगवारी हो, अब जान लेवा बिना हेलमेट पहिरे गाड़ी चलाए के का सजा हे। त संगवारी हो, 2019 से पहिले बिना हेलमेट पहिरे गाड़ी चलाए के मात्र 100 से 200 रुपये जुर्माना रहिस हे। अउ अभी के घड़ी म मोटर यान अधिनियम 1988 म सुधार करे गे हवय अउ धारा 194D ला जोड़े गे हवय। धारा 194D के अंतर्गत संगवारी हो, अब जेन व्यक्ति ह बिना हेलमेट पहिरे गाड़ी चलाही, ओला लगही 1000 रुपये जुर्माना अउ साथ म ओखर लाइसेंस ह 3 महीना खातिर कर दे जाही रद्द। त संगवारी हो, अब जेन व्यक्ति ह बिना हेलमेट पहिरे गाड़ी चलाही, ओला देना पड़ही 1000 रुपये जुर्माना, यानी कि ओला 1000 रुपये जेब म लेके चलना पड़ही अउ 3 महीना खातिर ओखर लाइसेंस ह कोनो काम के नहीं हे, 3 महीना बर ओखर लाइसेंस ला कर दे जाही रद्द। त संगवारी हो, अब झन भुलाहू मोटर यान अधिनियम 1988 की धारा 194D ला, काबर कि कानून के सब्बो जानकारी अब छत्तीसगढ़।